आज हम आप सबके गीत लिखे के क्वालिटी कुछ बतावे जा रहल बानी। कैसे गीत लिखाला और गीत लिखत समय में कुछ ध्यान भी रखे के पड़ेला, या कोई मैटर हो गईल या कोई गीत के कॉपीराइट लिखल जाता ऊपर भी अच्छा खासा कोई मैटर देख के, और ये सब या तो कोई भी मैटर आपके अगर ध्यान में आई तो या तो कुछ देखे तब अच्छा खासा मैटर ध्यान में आई, और या एकांत समय में कहीं एकदम निश्चिंत बानी, कुछ दिमाग में गीत चले लागल, कुछ गुनगुनाए लगनी, उस हिसाब से के वही टर्म में रिकॉर्डिंग कर दी कि जैसे समझ में आई कि हाँ ये गीत के फिर हम नोट कर सकी कॉपी पे। और रह गई अब गीत के क्वालिटी के विषय में, जैसे मुखरा, अंतरा, तुकबंदी, शब्द, लय, ये सब कुल बा एक बतावे जा रहल बानी कि गीत लिखत समय में कुछ शब्दकोश भी जरूरी बा कि कैसे शब्दकोश जुटावल जा सके। तो शब्दकोश जुटावे खातिर जैसे हम तो भोजपुरी गीत के विषय में बता रहल बानी अभी तत्काल में, तो अगर वह पास शब्दकोश के कमी होखे या शब्दकोश ना होखे तो कुछ गीत उठा के भी देख सकीले, कुछ गीत सुन सकीले, कुछ वैसे ही गीत सुनब और गीत सुनब गाइब तो कुछ ना कुछ जरूर जानकारी हुई। और कुछ ऐसन भी मैटर बा जौन पुराना होखे और ढोलक झाल पे गवाइल होखे, अभी के स्टैंडर्ड दुनिया में अगर वह पप गवा सकीले तो अच्छा खासा हो जाओ, अच्छा खासा बाजे, अच्छा खासा ओकर धुन लय हो जाई। आज के तकनीक के पहले के तकनीक में बहुत अंतर बा। गावे से भी जैसे गावे वाला कुल मशीन वगैरह एक से एक कुल आई, आवाज़ बा कैसन ओकरा में मिक्सिंग कर देता तो कुछ अजीब हो जाता, कुछ अच्छा कुछ मिठास हो जाता आवाज़। जैसे अभी तत्काल में चलता टे एगो खेसारी के और वो लोग सुन ले खब नोट बरसेला तोहरा नथुनिया पर जब हिलावेलू कमर हारमोनिया पर। ये गीत लगभग आज से 7-8 बरिस पहले शायद उ गईले रहलन कि माता रानी के दर्शन तो कई के देख, तोहार बिगड़ल भगिया संवर जाई हो, कौनो आफत विपत ना सताई तोहे। यह गीत कृष्णा बेदर्दी दिल रहलन, यह खेसारी लाल यादव के। अभी के दौर में फिर वही गीत के मेन बोल यहाँ जौन मुखरा में एगो बार बार रिपीट में आवेला ओकरा के मेन बोल कहल जाला। मेन बोल कहीं या पंच लाइन कहीं, पंच लाइन ये जौन बार बार रिपीट होके आवेला एकरे कहाला मेन बोल या पंच लाइन मुखरा में कहाला। एकर विषय में हम आगे वालों के चर्चा करें जब लिखेम तो। और तो उहे गीत के मेन बोल पंच लाइन उठा के यहाँ बेदर्दी जी ये गीत के गईले बानी बनैले बानी कि नोट बरसेला तोहरा नथुनिया प जब हिलावेलू कमर हारमोनिया प, नोट बरसेला तोहरा नथुनिया प जब हिलावेलू कमर हारमोनिया प। जौन आज के दौर में तत्काल में चल रहल बा ओकरा विषय में हम चर्चा करतानी। अब रह गइल वालों के मुखरा के बात, तो फर्स्ट जौन मुखरा बा मुखरा में रह गइल कि मुखरा 2 लाइन के लिखाला, 4 लाइन के लिखाला, यहाँ अच्छा 6 लाइन के लिख सकतानी। और एमे आपन वो हिसाब से लिखब जैसे कविता के तुकबंदी सटा सटा के लिखाला। जैसे तुकबंदी में आ गइल वालों के, जैसे तुकबंदी में आ गई जैसे एक शब्द के दूसर का शब्द से जैसे जुटत हो, जैसे में हो गई वालों के कैसे के उदाहरण दही, जैसे मुखरा चांद के टुकड़ा, मुखड़ा टुकड़ा,
जैसे आ गए रउआ लोग के मन, तन, धन, इस शब्द के तुकबंदी है। जैसे लास्ट में जो अक्षर होके ओकरा के वैसे ही फिर नीचे वाला शब्द में जुटे के चाही, ओकर तुकबंदी मिले के चाही। तो मुखड़ा में 2 लाइन के होला, 4 लाइन के होला, 6 लाइन के होला। अब रह गइल अंतरा। अंतरा में भी आप 2 लाइन के लिख सकी, चाहे 4 लाइन के लिख सकी, चाहे 6 लाइन के लिख सकी, जैसे एमे गाए के क्वालिटी होखो। मुखड़ा में भी लेडीज जेंट्स भी गा सकेलेन, और खाली सिंगल लेडीज भी गा सकेली, सिंगल जेंट्स भी गा सकेलेन। अंतरा में भी लेडीज या जेंट्स दोनों आदमी गा सकेला डुएट लिखेब तो, आ सिंगल लिखेब तो सिंगले आदमी गाई। और जो ब्रोवल से बतैनी है कि माने शब्द ओकरा के एथी कइल जाला, लास्ट शब्द के माने सेटिंग कइल जाला, ओकरा के तुकबंदी कहल जाला। जौन इ तुकबंदी 3 नंबर पे हम लिखले बानी, उ तुकबंदी है। और शब्दकोश जौन पहले बतैनी है लोग शब्दकोश, लय कौना लय पर हुआ कौना लय पर उ गीत के राइटिंग करतानी आप सब, और कौना लय कहीं या धुन कहीं कि माने ओकरा के रुआ पर सजा के लिखले बानी, या कुछ अपना से यूनिक बनैले बानी, ओकरे के कहाला। अब हम लोग के लिए चलतानी कि केना गीत लिखाला। जैसे हम एगो अभी तत्काल में वो लोगन के गीत लिखतानी, और वो लोग देख ले हम लोग। ये हटे मुखड़ा, यहाँ से स्टार्ट करतानी हम, यही में थोड़ा सा रोल को समझ में आ जाए। एकरा के यहाँ से स्टॉप कर देतानी। मुखड़ा में कुछ सामाजिक हम गीत लिख रहल बानी। रउआ लोगन के अच्छा लगी तो शेयर कमेंट करें, ज़्यादा से ज़्यादा शेयर कमेंट करें और आगे में एकरा के बढ़ाएं। बाबू माई के रखल रुपैया जी परिवार के सोची ना भैया। ये वालों के तुकबंदी हम जन बताओ तनी है, जैसे रुपैया भैया, ऐसे ही तुकबंदी माने सटे के चाहिए। तो ई हमार मुखड़ा बाटे लगभग 5 लाइन के बा। तो मुखड़ा अपना ऊपर डिपेंड करेला कि कई लाइन में लिखा सकेला। और बाटे खुशियाँ सब कर ले डूबी, ले डूबी के दू हाली गावे के हुई तो दू हाली गावे के हुई तो हे जैसे लिखले बन हे दू एह तरह लिखाई, ठीक बा। अब रह गई जौन मेन बोल के हम बात करते रहनी हर लोगन से, ये मेन बोल कहीं चाहे पंच लाइन कहीं। पंच लाइन पंच लाइन मौत देखी जे करीबी, मौत देखी जे करीबी, धूम्रपान खाई न खरीदी।
अब एकरा के हम लोग गा के भी बता सकतनी। और मुखरा के बाद यहाँ थोड़ा लाइन जाना भी दियाला कि अब यहाँ म्यूजिक बाजी, जैसे हम दिखतनी MUSIC म्यूजिक, ओके, ऐसे भी जाना दियाला, आगे वाला के समझ में आ जाई। अब यहाँ हो गई राउर अंतरा। अब यहाँ अंतरा अपन नंबर सीधे डाल के लिखी, 1 नंबर 2 नंबर जैसे लिखी। अभी तत्काल में हम लोग कितना समझा देते हैं। के बाद अंतरा में है सही जैसे तुकबंदी सटल बा वैसे तुकबंदी सटा सटा के लिखे के पड़ी। बड़ा भी अंतरा होला, छोटा भी अंतरा होला, छोटा लाइन के भी बड़ा लाइन के भी अंतरा होला, और अपना वो डिपेंड करता। अब हम लोग के बताओ तनी जो लिखले बनी वो गीत। बाबू माई के रखल रुपैया, जे परिवार के सोची न भैया, माई बाबू के रखल रुपैया, जे परिवार के सोची न भैया, खुशियाँ सब कर ले डूबी, मौत देखी जे करीबी, धूम्रपान उखाई ना खरीदे, मौत देखी जे करीबी, धूम्रपान उखाई ना खरीदे। अगर भाई आप सब लोग के गीत भी चाहिए तो इस तरह से भी कुछ सामाजिक गीत हम दे सकीले। और जो आजकल के मार्केट में चल रहल बा वो भी हमारा के बहुत सारा गीत बा। और लोग प्यार आशीर्वाद ऐसे ही बढ़ाई और कमेंट में हमरा के भेजी कि भैया हम गीत लेवे के चाहतानी। वही हिसाब से हम लोग से संपर्क करें, हम अपन मोबाइल नंबर डाल दे हम लोग। नमस्कार, प्रणाम, जय भोजपुरिया समाज।